28 नवंबर, छत्तीसगढ़ी राजभाषा स्थापना दिवस। अउ ये जगह हे राजधानी रायपुर के वृंदावन हॉल। अउ यहाँ दिखत सफ्फो लोगन हे कला, साहित्य, पत्रकारिता के शीर्ष, जेमन छत्तीसगढ़ी ला बादर तक पहुंचावत हें। जय। इंद्रावती अउ महानदी असन अपार छत्तीसगढ़ी ला जनभाखा ले राजभाखा बने कई बछर बीत गे, फेर आज तक ये राजकाज के भाखा नइ बन पाइस। एकरे चिंतन करे बर आज सकलाइन सब्बो कला प्रेमी, भाखा प्रेमी मन। मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी, अउ इहाँ बइठे सफ्फो लोगन के चिन्हारी हे छत्तीसगढ़ी, जेमा विधायक ले लेके कला, साहित्य, पत्रकारिता जगत के शीर्ष मन सकलाए हें। बाबा नंद किशोर शुक्ल के अथक प्रयास दिखत हे। आज उन 80 बछर ले जादा उमर पूरा कर चुके हें अउ छत्तीसगढ़ी बर लड़त उंखर जिनगी खप गे। फेर आज छत्तीसगढ़ी कोन जगह हे, कइसे हे, एकरे चिंतन, मनन अउ चिंता करे बर आज सबो झन सकलाइन। फेर एसो के राजभाषा स्थापना दिवस के तिथि विशेष हे, काबर कि आज ये कार्यक्रम म प्रदेश म आने-आने जाति, समाज, वर्ग के मुखिया मन घलो आए हें। ओखर मन ले ये निवेदन करे जात हे कि आप अपन समाज म हर बैठक म, हर अधिवेशन म छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा ला स्थान दव। हिंदी में गोठियावा, तो फिर हिंदी में गोठियाथन, ओकर बर हमन ला लिखित में देना चाहिए कि एकर बर हमन आमरण अनशन करब। कार्यालय में कामकाज कम से कम राज्य सरकार के में होना चाहिए। छत्तीसगढ़ महतारी की जय। सबसे पहली तो हम अपन घर में छत्तीसगढ़ी भाखा ला अपन जगह देवन। आज हमन ह अपन घर में भी हिंदी में बोलथन, तो हमर मैं बोले, रुको, मैं थोड़ा कतेक सुघर चिंतन हे हमर महतारी के। कहूँ हमन अपन घरे ले छत्तीसगढ़ी के रोपण शुरू करबो, हमर नान्हे लइका मन ले एकर शुरुआत करबो, त कतेक बने बात होही। अउ आखिर इही मन तो आगू पीढ़ी के कर्ता धर्ता ए। इही मन ला जउन चीज हमन दे के जाबो, उही आगू फलही फूलही। त छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा काबर नइ, एक बड़े चिंतन के विषय हे। और पहला डिक्शनरी बने 1932। और आजकल हम लोग हमर बिसरा राम यादव जी, हमर काका पूछत रहिसे, हमन के डिक्शनरी हवय कि नहीं? तो जिनगी के तार ला जोर के तो देख, जिनगी के तार ला जोर के तो देख, और ये माटी संग मया ला घोर के तो देख। जिनगी के तार ला जोर के तो देख, और ये माटी संग मया ला घोर के तो देख। गुरतुर हो जाही संगवारी भाखा हर तोरो, छत्तीसगढ़ी में थोरकुन। कोरा मा चकचक उजियारी के अगोरा मा, कन्हार माटी के ललियाए पोरा मा, छत्तीसगढ़ महतारी तोर कोरा मा। ओला ओतका महत्व नहीं देत हन, तेकरे सेती आज जो है हमर भाखा राजभाखा होए के बाद भी ओला अतका सम्मान नहीं मिल सकत। बहुत बड़े सोचे गुने के बात हे। तो हमन ला खापे करे खातिर ज्यादा चिंतन मनन गोष्ठी करना है जगह जगह। समाज के मुखिया मन ला आज बुलाए, तेकर मतलब है हर एक समाज में ये मातृभाषा के महत्ता ऊपर बात करना है। वहाँ हर एक कार्यक्रम में छत्तीसगढ़ी भाषा में बोलना है। ये नहीं होवत हे, वो नहीं होवत हे, ये मन नहीं करत हे, वो मन नहीं करत हे। सबसे पहले तो हम ही मन नहीं करत हे। अउ हमन हा, मोला लगथे कि हमन रॉन्ग डायरेक्शन में चलत हन कि फलाना हा दे दी तब हमन ले लेबो, कोनो देने वाला नहीं है। देख डरे हो, एकर पहिली के सरकार ला, वर्तमान के सरकार ला, ओकर पहिली के 15 साल के सरकार, ओकर पहिली के 3 साल के सरकार, ये सरकार मन से हमन ह मांग मांग के थक जबो, अउ हमन भीखमंगा लाइन में खड़े रहिबो। भीखमंगा कोई स्वाभिमान नहीं होवय, भीखमंगा से भीख मांग सकत हे। अउ छत्तीसगढ़िया मन के आज ये स्थिति हे, हमन अपन महतारी भाखा ला पढ़े लिखे बर मांगत हन। कि हमन जेन मन ल जितवा के भेजथन, तेन मन हमर मन के बूता नइ करय। जतका छत्तीसगढ़िया समाज हे, तेकर मन के मुखिया मन के संपर्क नंबर व्यवस्था किया जाए। अधिवेशन होथे, महाधिवेशन होथे सबो समाज में, तो वो अधिवेशन मन में छत्तीसगढ़ी भाषा बर कम से कम आधा घंटा ये मंच के जेन मन बैठे हमन ह, तेन मन मांगना चाहिए, ताकि वो समाज के अधिवेशन मन में जा करके ये बात ला रखे जा सके, जनजागृति फैलाया जा सके। जेन प्रदेश अपन भाखा के चिन्हारी के सेती अस्तित्व में आइस, आज उही प्रदेश के महतारी भाखा कोंटा म तिरिया दे गे हे। ये ह न तो राजकाज के भाखा बन पाए हे, अउ न ही प्राथमिक शिक्षा के माध्यम बन पाए हे। कइसे बनही, का करना चाही, ये सब्बो जिनिस के चिंतन मनन ये कार्यक्रम म करे गिस। आने आने जाति समाज ले सकलाए मुखिया मन घलो ये बात के सोर करिन कि हव, सहीच म हमर महतारी भाखा, जउन भगवान राम के भाखा हे, जउन माता कौशिल्या के भाखा हे, आज काबर तिरिया दे गे हे, काबर ओकर अनदेखी होवत हे। भाखा बर सरलग बूता करइया छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के दीदी लता राठौर अउ ओकर पूरा टीम ये बात के चिंतन म सरलग लगे हे कि आखिर कइसे हमर महतारी भाखा ला ओकर मान दे जाए, कइसे हमर लोग लइका मन तक ओकर संचरण होवय, कइसे ये प्राथमिक शिक्षा के माध्यम बनय। सरकार ला गोहराए जात हे, नित दिन निवेदन करे जात हे, फेर सरकार निष्ठुर हे का? ओकर चोला म पीरा नइ हे का? काबर कि ओकरो महतारी भाखा तो छत्तीसगढ़ी आय, फेर काबर ये हमर महतारी भाखा के संग अइसन अत्याचार होवत हे? आवव परन करेन, अब पढ़ाई के माध्यम छत्तीसगढ़ी ला बनाबो, हमर लइका मन ला छत्तीसगढ़िया बनाबो। जोहार छत्तीसगढ़।